ब्रेक के बाद स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा म। अब बेरा हे खबर ला विस्तार ले जाने के, खबर म आगू बढ़बो। विजयादशमी के परब म भिलाई 3 स्थित मैदान म प्रदेश के मुखिया भूपेश बघेल पूरा परिवार संग कार्यक्रम म शामिल होइस। सीएम भूपेश अपन परिवार के संग मैदान म कार्यक्रम के दौरान आतिशबाजी के जम के लुत्फ उठाइस। अपन उद्बोधन म भूपेश बघेल कहिस के राम हमर कण-कण म बसे हे, हमर जीवन के शुरुआत से लेके अंतिम यात्रा तक राम हमर जीवन के आधार हे। छत्तीसगढ़ ह भगवान श्री राम ला अपन हृदय म संजो के रखे हे। माता कौशल्या के स्नेह घलो ए धरती ला मिले हे। अपन बात म मुख्यमंत्री ह कहिस, आज इहां रामलीला मंडली कति ले सुग्घर रामकथा के मंचन करे गइस। मैं रामलीला मंडली के कलाकार मन ला घलो ए परब के बधाई देवत हंव। भिलाई 3 स्थित मैदान के 21वां बछर म शामिल होके मोला अब्बड़ खुशी मिलिस हे। ए मउका म राज्यसभा सांसद छाया वर्मा घलो उपस्थित नागरिक मन ला विजयादशमी के बधाई दीस।